गहरे पुलकभूषणमाश्रयन्ती भृगाङ्गनैव मुकुलाभरणं तमालमम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीलमाङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्ध्या मुहुर्विदधति वदनैर्मुरारै प्रेमकृपाप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरविमहोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षमानन्दहेतुरधिकं मधुविद्विषोऽपि ईशन्निषीदतु मयि क्षणमीक्षणार्धमिन्दोवरोदरसहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दमानन्दकन्दं निमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूतये भवेन्मम भुजङ्गरायङ्गनाय बाह्यन्तरे मधुजितश्रितकौस्तुभय्याहरावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणभावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिललितोरसिकैटभारिधाराधरे स्फूर्तिया तडिदङ्गनेव मातु समस्तजगतां महनीयमूर्तिभद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमायनि मन्मथेन मध्यापते तदिह मन्थरमीक्षणार्धमन्दालसञ्चमकरालय कन्नकाय दद्याददयानुपवनो द्रविणाम्बुधारामस्मि भकिञ्चन विहङ्गशिशो विषण्णा दुष्कर्मधर्ममपनीय चिराय दूरं नारायणप्रणयिनी नयनाम्बुवाहा इष्टविशिष्टमतयोऽपि यथा ययर्द्रदृष्टया त्रिविष्टपपदं सुलभल्लभन्ते दृष्टिप्रहुष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिकृशिष्ट मम पुष्करविष्टराय गीर्देदतेति गरुडत अजभामिनीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनेकगुरोस्तरुरुणे श्रुते नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूते रत्ते नमोऽस्तु रमणीयगुणार्णवाये शक्तये नमोऽस्तु शतपात्रनिकेतानाय पुष्टये नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभाय नमोऽस्तु नालीकनिभाननाय नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते नमोऽस्तु सोमामृतसोदराय नमोऽस्तु नारायणवल्लभाय सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षी तद्वन्दनानि दुरिताहरणाद्यतानि मामे ममातरनिशं कलयन्तु नान्यम् यत्कटाक्षसमुपासना विधिसेरकस्य कलार्थसम्पद सन्तनोति वचनाङ्गमानसंस्तत्त्वा मुरारिहृदयेश्वरी भजे सरसिजनिले सरोजहस्ते धवलमांशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोद्गे त्रिभुवनभूते
कटाक्षलल्लभे त्वं करुणापुरतराङ्गतैरपाडङ्गैः अलोकय मां किञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं भयाया स्तवन्ती स्तुतधिर्घोमिरम्ब अङ्कैमैभिर्भवनमापुरनुनमा बुराधिका दुर्धरधाधिधादिरो भवन्ति ते बुधधादिताया मितश्रीतनतधारम् स्तोत्रम्